के दिक्कत नहीं खे। जी बाबा जी एकदम विधि टाइम पे होता। रउआ कहतनी सुबह जब कहतनी है एकदम वही टाइम पे होता, दोपहर में भी होता, शाम में भी होता। एकदम जब गंगोत्री से रउआ जल दिले रहनी हा वो भी एकदम टाइम पे हम जल चढ़ा रहल बानी। धूप दीप बत्ती सब एकदम होता टाइम पे। एक बाद हाँ मीट मछली तो एकदम साफ है दूर बा, वैसे आदमी से भेंट भी नहीं करता आजकल। सब्जी भी यदि ले जावे का रहता तो हम जाके आजकल खेत से लावता नहीं, मेरे किसान के पास जाते नहीं वजह से लेकर हम आवता नहीं, लेकिन मार्केट में नहीं जाता। हाँ ठीक एकदम टाइम पर हम पूजा कर रहा बानी। मैं कौन गड़बड़ नहीं खेलूँ, यही चलते रउआ से पूछ लेता नहीं कि कोनो प्रकार के दिक्कत ना, तो ठीक बा एकदम ठीक बा, हम टाइम पे एकदम करब। ठीक बाबा, ओके। ओम जय नीबू माई, पूजा करत करत हम थाकी जाई, तहरे शरण में दिन राति हम बानी। ओम जय गंगा माई। बाबा तो जल जल दिले बानू कि दिन दुगना रात चौगुना की तरह पेड़ खिल रहा बा एकदम बहुत बढ़िया बा। एक बार हम शंख लगा दी नींबू माता के। जय हो माँ कल्याण करा। जय हो माँ, जैसे सबके बढ़लू जैसे बाबा के बढ़ेलू वो तरी हमरो के बढ़ाव। हाँ थोड़ा हम सिंदूरम एने कहा बाबू, एने कहा बाबा राहुल बड़ा नाम सुन ले बानी। हाँ तो नाम तो सबे सुन ले बा, कोने रहे बात पा। बाबा होइसन होवन। हाँ बाबा होइसन होवन। हाँ जौन कोई दिहन उ हो जाए। समस्या का बा ई बोलो। हमरो मालूम बा कि बाबा का बहुत नाम दुनिया जवार में सब जानेला। बाबा हाँ हम जौन काम करतनी, जौन भी काम करतनी फेल हो जाता। हाँ बाबा जैसे मैं अभी फिलहाल हमार शादी खातिर बस समझ गई। शादी खातिर अगुआ आई, हाँ बाबा। बियाह कट गई। हाँ बाबा। अब पता नहीं कर कि कौन काटता। हाँ बाबा ये तारा में 1% कमी नहीं बाबा, कमी कुछ नहीं खे। अंतर्यामी हुई हम हाँ। सब दुख जान गई। एनटीपीसी का भी एग्जाम तहार निकलल फाइनल निकलल ना। हाँ बाबा तो वो कट जाता बियाह। हाँ बाबा यह समस्या बा। और कौन समस्या? बाबा रवा अंतर्यामी है, सब समस्या हमर जान गई। हाँ ई मालूम होके के चाहिए कि बाबा के कुछ। हाँ बाबा हाँ हम ओकरा खातिर आगे बानी। हाँ देखिए हई गंगोत्री से जल ह दी बाबा, हई जौन आइल भाई बहुत कल्याण करी। हाँ आगे बढ़ी। हाँ बाबा ओम ध्यान करी बाबा के। तो नींबू माता के ध्यान धरे, नींबू माता के। बस अब बताइए। अब बताइए क्या आत्मा के कुछ बहुत आत्मा के शांति मिल रहा है। हाँ बहुत मिला। और कुछ जी नींबू माता के कुछ दान दक्षिणा देवे के पड़ी। एक बाद हम समस्या के समाधान बताएं। ई जो नींबू के जानते नींबू है जानते जी बाबा। इहे नींबू के इहे पेड़ पे जल चढ़ावत के की बाबा? अपन देश के क्या मालिक? हमारा देश के हाँ नरेंद्र मोदी जी बाबा। अब मालिक बने से पहले उ का करत रहन? बाबा वो मालिक बने से हाँ याद करो चाय बेचत रहन। हाँ सही पकड़ ले बड़ा। चाय में का डालला? चाय में दूध। अरे चाय
तिल हाँ। और चीनी। हाँ अरे बस का सब डालेला सब। हाँ सब बनेला मालिक ना बाबा ना तो नींबू डाल के आ कौन ये पेड़ के नींबू डालत रहल आ तबे चाय बेचत रहल आ तबे बनल मालिक बाबा। हाँ छुए के नहीं खे है पहले गंगोत्री से जल है जल। बाबा कल्याण करी हमरो के कि हमहु हाँ ठीक बहुत अच्छा जगह पे दक्षिणा पहले देवे के पड़ी ना बाबा के तबे ना हम ध्यान धरम दक्षिणा देखाई। देखी ओम जय नीबू माता दक्षिणा चढ़ाई माता जी के। जी बाबा ऐसे चढ़ाई पीयू के काम तो मिल सकेला ऐसे। पीयू बुझा ना पीयू। जी बाबा कुछ हाँ। ऊपर के सोची ना तो ऊपर के सोची रहो ऊपर के अच्छा जगह पे आइल बनी बाबा। एकदम कल्याण है बाबू एकदम कल्याण में सोचे के भइले नहीं है। ली बाबा हाँ वार्ड भर काम हो जी अब वार्ड भर काम हो जाए बाबा। का मुखिया वार्ड से कुछ ना हुई कुछ आगे के सोची। एक उपाय तो विधायक हम बाबा निकाली लेकिन एक और सुपर बा पहले विधायक बा पहले भरी। हाँ बाबा मोय छीटली पैसा का हमार। ली बाबा हाँ रोकी पहले बात कर ले इतना से का हो सकेला। हाँ बाबा हाँ इतना में रोज समझिए बोल कितना दक्षिणा मिलल बा इतना में का बन सकेला। मुखिया बन सकेला अपना मुखिया डायरेक्ट बाबा से कांटेक्ट भइल बा। बाबा मुखिया बाबा से तनी गुहार करी है बालक पे। बाबा बालक कहता कि हमारा के 1100 ऊपर चाहिए। अच्छा ओ ठीक तो बाबा कहता कि और ही बाबा के हाँ बाबा हम चढ़ाई। हाँ तो वो में कमी ना होई ना बढ़ो में कमी ना होई हम कमी कर भी ना करो चढ़ाई देरी काहे करता नी निकालत तो नहीं। हाँ ओस ना मिल जाई। हाँ बाबा हाँ बस चिंता नहीं करके। जी बाबा हाँ बा अब नहीं खे बाबा। अच्छा बाबा एक और से कोनो मतलब और थोड़ा मांग बता दिया तो मैंने मुख्यमंत्री वाला काम हो सकेला। मुख्यमंत्री की चाहिए विधायक से ऊपर मुख्यमंत्री बाबा कहता नहीं। बाबा पर कहा बात छुआ दी मुख्यमंत्री। हाँ गाड़ी अब पूरा फोर्स घोषणा में रहे बिल्डिंग हमार हो जाई लगा के हीरो बनम बाबा। हाँ यह चाहिए हमके तो ओकरा खातिर कितना बाबा चाहिए मान ठीक बा करवा दे और ही बाबा कहता नहीं ठीक बा बाबा हम मैनेज कर लेता नहीं ठीक ओके। मुख्यमंत्री वाला दक्षिणा चढ़ावे पर नींबू माता के ठीक बा बाबा हम चढ़ा देतनी ना एकदम जरूरी बा ऐसे बाबा कौन है मुख्यमंत्री हो सकेला काम लेकिन इधर देवे के पड़ी। हाँ ये हमारा फंसा हल्दी बाबा। हाँ बस बाबा अब अपना डाल इन बालक पे कृपया अपन बनाए। कृपा एकदम बनल बा बाबा ना सुनी ना। हाँ बोली मोदी वाला कमावा ना हो जाई। कौन मोदी वाला कमावा उहे मतलब जो एक मिनट मतलब मोदी वाला पद भी। हाँ बाबा रो तो अंदर ज्ञानी बानी। ई ना
ई सब के बस के बात नहीं खे बाबू। बाबा हम सब कुछ करम एकरा खातिर बहुत त्याग करे के पड़ी ना। हम सब त्याग दे। अच्छा वो मान बन काका मोदी जी त्याग कर दे बानी, मेहरारू छोड़ले बानी नु, हम छोड़ दे बियाह ना करम। बियाह से पहले और कुछ रहला नु बाबू। बाबा ओ करो कि छोड़ देम हम। हां तब आ फिर एकरा बाद ये ना स्टाइलिश ना रहे पड़ी है सब। बाबा हम सब त्याग कर देम, लेकिन वो पदवी चाहिए तो हो जाए तो त्याग करी जल्दी। बाबा जितना आभूषण बा शरीर पे सब उतार के दान करे के पड़ी नींबू माता जी के। बाबा हम सब अपन जितना पहनले बानी सब नींबू माता के दान को दे। जय हो। हाँ हाँ एकदम शुभ काम में देरी ना करे के चाहिए, शुभ काम में देरी ना करे के चाहिए बाबा। हाँ होई चश्मा। हाँ अमिताभ बच्चन निरहुआ चलल ससुराल में फिल्म देखले हो। अच्छा हाँ ठीक ठीक ओ हमें पहनले रहला अमिताभ बच्चन। हाँ बाबा घोड़ा दौड़ के आवेला। हाँ बाबा यामी बानी। हाँ हई चढ़ा दनी, हई चढ़ा दनी। देखली बाबा प्रधानमंत्री बनम। हाँ एकदम। अरे प्रधानमंत्री रुआ बन कैसा चश्मा कितना बाबा अंतर यामी एकदम एमएस। अब बाबा बोली अरे घड़ी। हाँ बाबा ली। हाँ बाबा ई हो घड़ी हो जौना के चिन्हत नहीं अनिल कपूर। हाँ अनिल कपूर निरहुआ रिक्शा वाला में अनिल कपूर इहे घड़ी पहन के स्टेज शो कैले रहे तो ओकर फिल्म चमक गई। ना ना वो जो पहले तो गायब हो जाला। हाँ उहे जान गई जहाँ पे जो शो करत रहे गायब हो गई। हाँ बाबा ली। अब एक और रह गई, एगो और छोटा ता एक और। हाँ हाँ बाबा इहो दे दे, इहो हमर गर्लफ्रेंड के देहल हा। नींबू माता के हमारा कुछ ना चाहिए तो सब नींबू माता के। हाँ ली बाबा। ओरिजिनल है ना, प्योर चांदी के है 9,500 के है बाबा। ई हमारा बर्थडे पे मिलल रहे। जो लागल बा हाय डायमंड है, डायमंड हाय कहनूर के हीरा जोन अभी अमेरिका में बा। ठीक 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 ना मिल। अब और कोनो चीज छुपल हो कि अंदर अंदर ये सब कुछ हो बा। देखी याद पड़ी कुछ हो सकेला बाबा। हाँ एगो बा। हाँ तो निकाल दे। ओई हाँ हाँ ओई हाँ निकाल सब त्याग जब पूरा हम त्याग। हाँ हम एकदम त्याग कर देले बानी तो जवन चीज कहम तवन चीज त्याग हम करम एकदम। बन जब प्रधानमंत्री तो निमन खरीद ना ले। नींबू माता के ध्यान, नींबू माता के ध्यान। ये नींबू माता बस वह पदवी हमके चाहिए जवन प्रधानमंत्री के रवा नींबू बना बाबा। यह नींबू से चाय बना के बेचत रहला। यही तनी चाय बना के बाबा बेचत रहला। हाँ हाँ ठीक ठीक। अरे देर ना ली बाबा। हाय देखा तनी बाबा सब त्याग कर दी हनी। सब त्याग एकदम। एक बार कांटेक्ट कर ली। हाँ बाबा कली कांटेक्ट। हाँ बाबा हाँ सब काम हो गई। ठीक बा विधि बता देना, विधि बता के और ठीक बा। अच्छा दान भी करे के पड़ी। ठीक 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 हम दान कर देते हैं। प्रधानमंत्री देखो बाबू पदवी मिली बाबा के यहाँ से आदेश आ गई। जी बाबा। वो में रुकावट 1% भी नहीं थे बाबा। अब का करे के बा जी बोली। हई जौनी नींबू माता के पेड़ बा एकरा के बहुत ले जाके सुरक्षित जगह पे रखे के बा। हम रख दिन बाबा। आ कितना टाइम एकरा के पूजा करे के बा? 3 टाइम। हम 9 टाइम करम बाबा। ना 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 3 टाइम से एको टाइम अधिका हो जाई बेकार। बाबा हम 3 टाइम करम। हाँ 3 टाइम ना 3 टाइम से कम ना 3 टाइम से जैसे को हम वैसे पूजा करम। हाँ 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 ठीक। जगह के ले जाके टाइम टाइम पे पूजा करे के बा। जी बाबा हम करम।
आ केहू से कोहे के नहीं खे। बाबा हम बुरबा कहीं ना हम यही सब जाली के देनी है। बुरबा कहीं को हम कहे कि हमारा प्रधानमंत्री बने के बा। आय अपन पर्सनल कोई आदमी ही ओकरो से नहीं कहे के हम ना कहो। मोदी देखा था सब छोड़ छाड़ के मेहरारू सब छोड़ के ओहे तो हम देखी सुनी ओहे की चाय बेचे वाला प्रधानमंत्री बन कैसे गोई। जय नीबू माता। अब 1% की रुकावट ना हुई ना बाबा। निसंकोच हमारा के दीदी रुकिए 1 मिनट। हम बाबा हाथ बाबा। हाथ धोई हाथ। ओम जय गंगे गंगे ओम आचमन खा। बाबा एगो बात बा हम का दिक्कत हो नया अभी गर्लफ्रेंड बनल बिया सब त्याग को दिहनी। रुकावट हो सकेला। देखी बाबा कुछ करी। अच्छा हाँ एक उपाय बा। हाँ बाबा हई जौन बा हई जल ई का बाबा। अरे गंगोत्री से जल। अरे बाबा तनी हाँ गंगोत्री जब भेंट करे के होई बाबा एकरा से हाथ धो के शरीर पे मार के आ तब भेंट कर सकला। कोनो प्रकार के दिक्कत जी बाबा नहीं खे। ओकर पे मार दी ना अपना भी हाँ आ फिर ओइसे मिल के आएगा तो धोवे के बाद हम धोम बा। हाँ आ जब घटे लगे तो फिर जोसर जल लेके में भोर देबे। हाँ। बाबा ई खुली कैसे। खुली एजा से खुली हाँ खुली खुल गई। हेतना तकाई फिर जल डाल दे बा जी बाबा। आ फिर भर जाई फिर गंगोत्री फिर डाल दे फिर गंगोत्री। जी बाबा हाँ जी बाबा ली जी बाबा। बाबा पैर छुअता नहीं एकदम पैर छुअता नहीं कोनो प्रकार के दिक्कत ना। बाबा हाँ उठा ली हाँ आराम से। 1 मिनट एकरा के होता ना हे पे हाँ, कपार बाबा। पे जाए के बाद कपार पे। हाँ बाबा ओ लुकी बाबा हाँ होई दी हाँ 1 मिनट। हाँ दूना तो छोड़े के नहीं खे। हाँ ठीक बा ठीक बाबा गोले हाँ एकदम खुश रहो एकदम बने में कोनो प्रकार की दिक्कत ना जाई एकदम। हाँ एकदम दूर हो जाए सब दुख दूर हो जाए प्रधानमंत्री बन जाए चलो घरे चली जा की रुके ना हाँ चलो एक जना बनना मुल्ला